जय श्री राम। प्रेम से बोलो रामचंद्र की जय। अब संगवारी हो, आवा मोर बेटी, आवा मोर भैया, विश्व में भारत माता, जेकर राज दुलारू, मैं छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा मा बसे, ये तेली शक्ति के। ये जतिक देखे हवे ना, ममता मई, करुणा मई, वात्सल्य मई, माता कौशल्या के समान, ये हमर महतारी मन ला, राजा दशरथ के समान बइठे, ये हमर पिताजी मन ला। अउ इहाँ के ये जम्मो लइका, सियान, बुढ़वा, जवान, नौजवान संगवारी मन ला, अउ ये मंच ला सजइया आयोजक भैया मन ला, अउ ये मंच ला सकेल बटोर के रखइया, अपन गुरतुर गुरतुर बोली के बोलइया, परम आदरणीय उद्घोषक महोदय जी ला, अउ ये मंच मा विराजमान ब्रह्मा विष्णु महेश के समान परम ज्ञानी निरक्षर विवेकी, दूध के दूध अउ पानी के पानी निर्वाण करइया परम आदरणीय निर्णायक गुरुजी मन ला, ये हमर छत्तीसगढ़ी लोकप्रिय महतारी के मया, रामधुनी जोझानी परिवार, ग्राम भरदा, डंडी लोहारा, जिला बालोद के डहर ले दंडवत प्रणाम हे, प्रणाम हे, प्रणाम हे। संगवारी हो, आज बड़ा खुशी के बात हे संगवारी हो कि आज आप मन के पावन ग्राम में बढ़िया सुंदर ले राम नाम रूपी गंगा के धारा बहाय बर जावत हे, जेमे जम्मो डुबकी लगइया संगवारी मन ला हमन ह मंदोदरी के हरण कइसे ढंग के होथे अउ कोन से किसम से होथे, तेन ला झांकी के माध्यम से दिखाय बर जाबो संगवारी हो। अगर ये हमर नान्हे नान्हे कलाकार मन डाले ना, कोई भी प्रकार से गाय बजाय में त्रुटि हो जाही, तेन ला अपन कोरा के मयारू लइका समझ के माफ कर देहू, माफ कर देहू, माफ कर देहू। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। गजानंद स्वामी की जय। कृष्ण कन्हैया लाल की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारं वन्दे वाणी विनायकं, वन्दे वाणी विनायकं। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। कइसे संगवारी हो, एक कुछ कन जयकारा नइ बुलाव तो, अइसन मजा नइ आय। अइसे जयकारा बुलाव कि माता रानी खुश होके ना ये मंच में दरस दिखा दे। बोल जयकारा भानेश्वरी मैया की, शीतला मैया की, संत समाज की, प्रेम से बोल रामचंद्र की। बस्तर मा दंतेश्वरी मैया, महामाया, महामाया। डोंगरगढ़ मा बइठे मैया, बगुलामुखी बमलाई राम, बगुलामुखी बमलाई। प्रेम से बोलो दुर्गा मैया की। मैया जी ला लाने पर घाय हो मोर रामा। मैया जी ला लाने पर घाय हो राम। मैया जी ला लाने पर घाय हो मोर रामा। मैया जी ला लाने पर घाय हो राम। मैया जी ला लाने पर घाय हो मोर रामा। मैया जी ला लाने पर घाय हो राम। मैया जी ला लाने पर घाय हो मोर रामा। मैया जी ला लाने पर घाय हो राम। मैया जी ला लाने पर घाय हो मोर रामा। मैया जी ला लाने पर घाय हो राम। ये बर रघुआर की बर निमुआ के धरम दुआर हो मोर रामा। मउहा के भारा म दुआर हो राम। मउहा के भारा म दुआर हो मोर रामा, मउहा के भारा म दुआर हो राम। मउहा के भारा म दुआर हो मोर रामा, मउहा के भारा म दुआर हो राम। मउहा के भारा म दुआर हो मोर रामा, मउहा के भारा म दुआर हो राम। ये छोट नैया झूले, कोने मैया देखे चले आए हो मोर रामा, मउहा के भारा म दुआर हो राम। मउहा के भारा म दुआर हो मोर रामा, मउहा के भारा म दुआर हो राम। ये छोट नैया झूले, झुलाए। प्रभु मैया देखे चले आए हो मोर रामा, मउहा के भारा म दुआर हो राम। मउहा के भारा म दुआर हो मोर रामा, मउहा के भारा म दुआर हो राम। मउहा के भारा म दुआर हो मोर रामा, मउहा के भारा म दुआर हो राम। मउहा के भारा म दुआर हो मोर रामा, मउहा के भारा म दुआर हो राम। आरती तोरे उतारौं हो राम, तोरे चरण ला पखारौं हो राम। आरती तोरे उतारौं हो राम, पखारौं हो राम। आरती तोरे उतारौं हो राम, तोरे चरण ला पखारौं हो राम। आरती तोरे उतारौं हो राम, तोरे चरण ला पखारौं हो राम। तोरे आरती में राम, डम डम डमरू बजावै हो राम। आरती तोरे उतारौं हो राम, तोरे चरण ला पखारौं हो राम। आरती तोरे उतारौं हो राम, तोरे चरण ला पखारौं हो राम। आरती तोरे उतारौं हो राम, तोरे चरण ला पखारौं हो राम। तोरे आरती राम, श्रद्धा के फूल चढ़ावै हो राम। आरती तोरे उतारौं हो राम, तोरे चरण ला पखारौं हो राम। आरती तोरे उतारौं हो राम, तोरे चरण ला पखारौं हो राम। आरती तोरे उतारौं हो राम, तोरे चरण ला पखारौं हो राम। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सन्तं नमामि। त्वमेव मातश्च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा हरे हरे। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। संत समाज की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर विमल जस, जो दायक फल चार। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मना, अउ गुण गावा सिया राम के, हनुमत होहु सहाय, हनुमत होहु सहाय। कि नारी ही काम प्यारी जिनकी, लोभ ही प्रिय जिमि दाह। तिमि रघुनाथ निरंतर, प्रिय लागहु मोहि राम, प्रिय लागहु मोहि राम। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। हनुमंत लाल महाराज की जय। भरत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम। श्री गुरु के पइया लागा, शारद माथ नवावा हो राम। शारद माथ नवावा हो राम, शारद माथ नवावा हो राम। रामायण ला नमन करके कथा आरंभ करत हौं राम। रामायण ला नमन करके कथा आरंभ करत हौं राम। रामायण ला नमन करके कथा आरंभ करत हौं राम। रामायण ला नमन करके कथा आरंभ करत हौं राम। रामायण ला नमन करके कथा आरंभ करत हौं राम। रामायण ला नमन करके कथा आरंभ करत हौं राम। कथा आरंभ करत हौं रामा, कथा आरंभ करत हौं राम। कथा आरंभ करत हौं रामा, कथा आरंभ करत हौं राम। कथा आरंभ करत हौं रामा, कथा आरंभ करत हौं राम। कथा आरंभ करत हौं रामा, कथा आरंभ करत हौं राम। रामायण ला नमन करके कथा आरंभ करत हौं राम। रामायण ला नमन करके कथा आरंभ करत हौं राम। रामायण ला नमन करके कथा आरंभ करत हौं राम। रामायण ला नमन करके कथा आरंभ करत हौं राम। कथा आरंभ करत हौं राम। भज प्रेमी मन सीता हो राम। राधे श्याम सीता बलराम। भज प्रेमी मन सीता हो तो राम। अवश्य राम, हमन ह मंदोदरी के हरण कइसे ढंग के होथे अउ कोन से किसम से होथे, तेन ला झांकी के माध्यम से दिखाए बर जावत हौं। कहो सिया राम। जय सिया राम। अउ सिया राम के गा भइया मेला लगे हे राजा राम के। का के मेला लगे हे बहिनी हो इहाँ? हैं? भगवान श्री रामचंद्र जी के मेला लगे हे ना? तो आवो, मीठी मीठी ताली के सेवा कर रहे हो। अउ सिया राम के हो दीदी, मेला लगे हे राजा राम के। सिया राम के गा भइया, मेला लगे हे राजा राम के। सिया राम के गा भइया, मेला लगे हे राजा राम के। सिया राम के गा भइया, मेला लगे हे राजा राम के। सिया राम के गा भइया, मेला लगे हे राजा राम के। मेला लगे हे राजा राम के, मेला लगे सिया राम के। मेला लगे हे राजा राम के, मेला लगे सिया राम के। मेला लगे हे राजा राम के, मेला लगे सिया राम के। मेला लगे राजा राम के, मेला लगे सिया राम के। सिया राम के रे दीदी, मेला लगे हे राजा राम के। सिया राम के गा भइया, मेला लगे राजा राम के। सिया राम के गा भइया, मेला लगे हे राजा राम के। सिया राम के गा भइया, मेला लगे राजा राम के। तइहा समय के बात हे, सिया राम लंकाधिपति राजा रावण अउ पंपापुर के नरेश महाराज बाली दूनों झन घूमत घूमत संघर जथे। कहो सिया राम। जय सिया राम। सही संघरथे सिया राम, दूनों मितान रहिथे, गले मिलथे, कथे जय जोहार हो मितान। जय जोहार। अइसे कथे, अउ कथे, अउ मितान, बड़ दिन ले दिखेस मितान, आजकल कहाँ जाथस, कहाँ आथस, कोई अता पता नहीं भाई, कोई अता पता नहीं भाई। कहाँ जाबे मितान? बस इही दिन आना, अउ इही दिन जाना चलत हे मितान, इही दिन जाना चलत हे। अइसे कहिके महतारी हो, दूनों मितान रथे तेन हरे, सुख दुख गोठियाथे, अउ अपन अपन नगर की ओर चले जाथे। कहाँ सिया राम? सिया राम। एक दिन सिया राम, सुनक ऋषि के आश्रम में 88,000 ऋषि मुनि रहे रथे। कहाँ सिया राम? सिया राम। आज मेला हे भराई, चलो जी ऋषि के धाम राम। आज मेला हे भराई, चलो जी ऋषि के धाम राम। आज मेला हे भराई, चलो जी ऋषि के धाम राम। आज मेला हे भराई, चलो जी ऋषि के धाम राम। ये ऋषि के धाम राम जी, प्रभु के धाम राम। ऋषि के धाम राम जी, प्रभु के धाम राम। ये ऋषि के धाम राम जी, प्रभु के धाम राम। ऋषि के धाम राम जी, प्रभु के धाम राम। आज मेला, आज मेला, आज मेला हे भराई, ऋषि के धाम राम। आज मेला हे भराई, चलो जी ऋषि के धाम राम। आज मेला हे भराई, चलो जी ऋषि के धाम राम। आज मेला हे भराई, चलो जी ऋषि के धाम राम। एती सिया राम सुनक ऋषि के आश्रम में 88,000 ऋषि मुनि अउ 88,000 ऋषि मुनि के एक झन दुलौरिन बेटी ऋषि कन्या मंदोदरी रथे। कहाँ सिया राम? जय सिया राम। आप मन ला अचंभा लगत हे सिया राम कि 88,000 ऋषि मुनि अउ 88,000 ऋषि मुनि के एक झन दुलौरिन बेटी ऋषि कन्या मंदोदरी कइसे? सिया राम, ऋषि कन्या मंदोदरी हे तेन ना, ओ जम्मो ऋषि मुनि मन के जब तब ले प्रकट होय सिया राम। ओ बढ़िया सुंदर अकन, ओ जम्मो ऋषि मुनि मन संग जीवन यापन करथे। कहाँ सिया राम? जय सिया राम। ओ ऋषि कन्या मंदोदरी रहत हे सिया राम, 16 बरस के हो जाथे। ओ बढ़िया सुंदर अकन, जम्मो ऋषि मुनि मन के सेवा बजाथे सिया राम। अउ ओकर मन बर रांधथे गढ़थे। एक दिन बढ़िया सुंदर के रांध गढ़ के ना, हौला ला धरथे सिया राम, हौला ला धरथे अउ गंगा नदी पानी लाए बर जावन लगे। कहाँ सिया राम? जय सिया राम। सिया राम, ऋषि कन्या मंदोदरी रहिथे ना, हौला ला धरे हवे अउ गंगा नदी डहर जावन लगे। कहाँ सिया राम? जय सिया राम। अउ रामा भजो मोर भैया, रामा भजो मोर दीदी, रामा भजो मोर भैया, रामा भजो मोर दीदी, रामा भजो ना सिया रामा, मयारू भैया, भज ले ना तैं हा सिया रामा, मयारू भैया, भज ले ना तैं हा सिया रामा। रामा भजो मोर भैया, रामा भजो मोर दीदी, रामा भजो मोर भैया, रामा भजो मोर दीदी, रामा भजो ना सिया रामा, मयारू भैया, रामा भजो ना सिया रामा, मयारू भैया, रामा भजो ना सिया रामा। सिया राम, ऋषि कन्या मंदोदरी रहिथे, हौला ला धरे हवय। तो सुंदर ले गंगा नदी डहर जावत रहिथे सिया राम। उही बेरा में सिया राम, चंपापुर नरेश महाराज बाली रहिथे, घूमत घूमत उही गंगा नदी के किनारे में पहुंचथे। जइसे पहुंचथे सिया राम, ओकर नजर रहिथे ऋषि कन्या मंदोदरी पर पड़थे, कथे, ओ! अति सुंदर कन्या, अति सुंदर कन्या। ओ, इसके जैसी कन्या तो ना मैंने अपने जीवन में कभी नहीं देखा, कभी नहीं, कभी नहीं। ओ, इसके सामने तो ना सारी स्वर्ग की अप्सराएं फेल हैं। अति सुंदर, अति सुंदर, अति सुंदर। ए सुंदरी, तैं हर ना मोला मोहि डारे रानी, मोला मोहि डारे। ए मोला मोहि डारे रामा, अउ ये पियर पियर लुगरा ह राम। ये मोला मोहि डारे रामा, पियर पियर लुगरा ह राम। मोला मोहि डारे रामा, पियर पियर लुगरा ह राम। मोला मोहि डारे रामा, पियर पियर लुगरा ह राम। मोला मोहि डारे रामा, झिले झिले रेंगना ह राम। मोला मोहि डारे रामा, पियर पियर लुगरा ह राम। ए पियर पियर लुगरा ह राम, झिले झिले रेंगना ह राम। पियर पियर लुगरा ह राम, झिले झिले रेंगना। पियर लुगरा ह राम। मोहि डारे रामा, पियर पियर लुगरा ह राम। मोहि डारे रामा, पियर पियर लुगरा ह राम। पानी बर आए रामा, झूलत रंगना राम। ओला देख के मोहा गे रामा, ये पंपापुर वाली ह राम। ये मोला मोहि डारे रामा, पियर पियर लुगरा ह राम। मोला मोहि डारे रामा, पियर पियर लुगरा ह राम। मोला मोहि डारे रामा, पियर पियर लुगरा ह राम। अरे सुंदरी, जिस दिन मुझे मौका मिलेगा ना, उस दिन तुझे हर कर ले जाऊंगा और पंपापुर के सिंहासन पर बैठा कर अपने रानी बनाऊंगा। हाँ, रानी, हाँ, रानी। अइसे कहिके सियाराम पंपापुर नरेश महाराज बाली रहे तेन हर अपन नगर की ओर चले जथे। कहो सियाराम। जय सियाराम। लेकिन सियाराम, लंकाधिपति राजा रावण के अशोक वाटिका में एक झन मलिया रथे। ओ मलिया सोचथे, आज मोर राजा साहब गारी देथे कहिके, मारे उत्ता धुर्रा, उत्ता धुर्रा, दौड़त दौड़त आवत लगे। कहो सियाराम। जय सियाराम। मोला जाना हे बगिया में राम, अब मोला जाना हे बगिया में राम। मोला जाना हे बगिया में राम, मोला जाना हे बगिया में राम। मोला जाना हे बगिया में राम, मोला जाना हे बगिया में राम। मोला जाना हे बगिया में राम, मोला जाना हे बगिया में राम। चलो आनी बानी के फूल फुलवारी, आनी बानी के फूल फुलवारी, मोला इहाँ जाना हे राम। अब मोला जाना हे बगिया में राम, मोला जाना हे बगिया में राम। मोला जाना हे बगिया में राम, मोला जाना हे बगिया में राम। मोला जाना हे बगिया में राम, मोला जाना हे बगिया में राम। मोला जाना हे बगिया में राम, मोला जाना हे बगिया में राम। एती सियाराम, ओ मलिया रहे तेन हर अशोक वाटिका में आके बढ़िया सुंदर के फल फूल के सेवा बजावत हे सियाराम। ओ अशोक वाटिका में सियाराम का चंपा के, का चमेली के, का दूध मोंगरा के, आनी बानी के फूल लगे हवे सियाराम। ओकरे सेवा बजावत रथे। कहो सियाराम। जय सियाराम। सेवा बजावत बजावत महतारी हो, ओ मलिया थक जथे। थके के बाद ओ भूख सताथे, भूख सताथे तहन ओकर पेट ह कोट, कोट, कोट करथे सियाराम। देखथे, मोर मल्लिन अतिक जान ल मोर बासी ल धर के नइ आवत हे। ए मल्लिन, तैं कहाँ हस रानी? तैं कइसे मोर बासी ल नइ लात हस? अइसे कहिके एती ओती ल देखन लगे। कहो सियाराम। जय सियाराम। ए तीर ले महतारी हो, मल्लिन दाई रहे तेन बढ़िया सुंदर अपने मटकी में बासी ल धर के आवत हवे। कहो सियाराम। जय सियाराम। मलिया सोचथे अब नइ दिखत हे, तेकर ले इही करा आराम कर लेथों, अइसे कहिके आराम करन लगे। कहो सियाराम। जय सियाराम। मटकी में बासी मैं लानत हँव राम। अई, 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 ए नोनी हो, हमर घर तोर बबा ल देखे हो का या? बिहनिया के गे हवे या, आज मोला अब्बड़ गारी देत होही। का करबे या, काम बुता के मारे ना अब्बड़ बेरा हो गे या, अब्बड़ बेरा हो गे हे। मटकी म बासी मैं लानत हँव राम। मटकी म बासी मैं लानत हँव राम। कोनो मोर मलिया ला देखे हो का हो राम। कोनो मोर मलिया ला देखे हो का हो राम। मटकी म बासी मैं लानत हँव राम। मटकी म बासी मैं लानत हँव राम। कोन मेर मलिया ला देखे हो का हो राम। कोन मेर मलिया ला देखे हो का हो राम। ए दीदी हो, अई हमर का मलिया ला देखे हो का या? बिहनिया के गे हवे या, आज मोला बड़ गारी देथे। अई कोनो देखे हो तो बता दो ना या। कल्लिन दाई रहते महतारी हो, अशोक वाटिका में आके अपन जोड़ी ला एती ओती खोजत हवे, कहो हो सिया राम। जय सिया राम। ए राजा, ए मोर धनी, ए मोर हीरा, ते कइसे नइ दिखत हस राजा, ते कइसे नइ दिखत हस? अइसे कहिके एती ओती ला देखन लगे, कहो हो सिया राम। जय सिया राम। ओकर मलिया रहते न महतारी हो, कोनो जगह नइ दिखत हवे। कथे, "ए मोर राजा!" अइसे कहिके चिल्लावत हवे, कहो हो सिया राम। जय सिया राम। राम सिया राम, लखन सिया राम, राम। राम सिया राम, लखन सिया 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 राम, राम। राम सिया राम, लखन सिया राम। राम सिया राम, लखन सिया राम। राम सिया राम, लखन सिया राम। यही गा समय के ये बेरा म कहो सिया राम, बड़े जतन बढ़ावन लाग राम। राम सिया राम, लखन सिया राम। राम सिया राम, लखन सिया राम। मललिन दाई हरिय बिन कहो सिया राम, एती ओती खोजन लाग राम। राम सिया राम, लखन सिया राम। राम सिया राम, लखन सिया राम। यही गा समय के ये बेरा म कहो सिया राम, मललिन दाई देखन लाग राम। राम सिया राम, लखन सिया राम। राम सिया राम, लखन सिया राम। मललिन दाई हरिय बिन कहो सिया राम, बरहा ऊपर झपावन लाग राम। ये तो हमरे घर डोकरी हे, तइसे लागथे। आई, तोला का होगे? तोला का होगे? मार गोड़ ल धरे हस, अउ मार बुरा बरबा खर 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 की करथे। एक आध लाठी पड़ जाही ना तो समझ में आ जाही। तोला का होगे? तोला का होगे? आई, मैं काला बताओं जोड़ी, मैं काला बताओं राजा, मैं काला बताओं। का बात हे तेन ल तो बता डोकरी, का बात हे तेन ल तो बता। मैं काला बताओं राजा, मैं ह ना, मैं ह डोकरा, मैं ना बरहा ऊपर झपा गे रहेंव डोकरा, बरहा ऊपर। तो कइसे गोठियाथस डोकरी? मैं तो खेत में जाके सबो बरहा ल लगा के आ गे हवं। ते कइसे गोठियाथस? ए, वइसे नइ कहाथंव राजा, वइसे नइ कहाथंव जोड़ी। मैं केहेंव डोकरा, बरहा केहेंव बरहा। ये डोकरी ले का कभी पढ़िया समझ में आ जाही। सब्बो हरहा ला खेदार के आ गे हवं। ये कइसे गोठियाथे भगवान, अइसे भैरव कोई काम के नइ हे दाई, कोई काम के नइ हे। मैं का गोठियाथे ये डोकरा, का गोठियाथे? मैं बरहा कथंव कहाँ परहा, त हर दुनियादारी गोठियाथे। मैं ह केहेंव ओ, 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 ओ केहेंव। हाँ, मैं केहेंव डोकरा इती ना, भैरा नहीं तो इती ना। मैं केहेंव राजा बरहा, बरहा, इधर, इधर, बचाओ, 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 इधर, इधर, बचा ना वो परी, बचा ना वो, इधर, इधर, ये। डरपोकना नहीं तो, बचाओ, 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 बचाओ। जान डोकरी मार दे, अब डर लगत हे। डोकरी कथे घुरघुरहा नहीं तो, आरुगेच खाज के पात्र दिखा ले ठुला। आज तो ना बरहा ल मारे बिना नहीं छोड़ों। अइसे कहिके महतारी हो डोकरी रहते मार कसरल धीरे। अब कथे हे डरपोकना डोकरा। जाते आगू डहार, अब मैं पीछू डहार आहूं। आज तो बरहा ल मारे बिना नहीं छोड़ों। अइसे कहिके कहन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। एक दिन डोकरी रहते महतारी हो, बरहा ल मारे बर जावन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। माने डोकरी भी दादू। मानो, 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 ए डोकरी, ए डोकरी, ए डोकरी, मानो, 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 भाई, ए डोकरी, मानो, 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 ए रही, ए रही, ए रही, ए रही, ए रही। कुछ पूछी नहीं तो मार पीछू पीछू तो करत रहे, कतिक मार डर दिखाया क्यों? मारे बिना नहीं छोड़ों। अइसे कहि कहा दे। इतने बचाने डोकरा, ए राजा, बचाने डोकरा। या दे डोकरा, कनिहा के टेड़गा गे डोकरा, उचा न डोकरा। डोकरी कथे, उचा ले न राजा, उचा ले जोड़ी। डोकरा कथे, मरना हे भगवान, मार पुचुर पुचुर तो करत हे, बचा ले भगवान, बचा ले भगवान कथे। डोकरा कथे, मरना हे भगवान, मोर एक कोरी लोग लइका हे भगवान, अउ कोन पाली पोसी, कोन पाली पोसी। डोकरा कथे, ए वही समय के ये बेरा में राम सिया रामा भजो रामा। जय सिया राम। ये दे मल्लिन दाई ला। जय सिया राम। ये दे पूछत हे रामा। जय सिया राम। तोला का होगे रानी। जय सिया राम। तैं ह काबर नइ बोला। जय सिया राम। तोर बोले बिना रानी। जय सिया राम। मोर मन नइ माड़े। जय सिया राम। बोलना वो रानी। जय सिया राम। ये दे डोकरी कहत हे। जय सिया राम। ये उचाना वो डोकरा। जय सिया राम। ये दे मल्लिन ला धर के उचावत हे राम सिया रामा भजो रामा। सिया रामा भजो रामा, जय सिया राम। सिया रामा भजो रामा। जय सिया राम। सिया रामा भजो रामा। जय सिया राम। सिया रामा भजो रामा। जय सिया राम। एती महतारी ह मल्लिन ला धर के उचाथे। डोकरी के कनिहा के टेड़गा जाथे। डोकरी रहिथे, हैं? आ? आ? या। या। ए दई, बचा न डोकरा, बचा न राजा, बचा न, बचा न, बचा न। डोकरा कथे, अइसन में नइ बने, आज तो एकर इलाज करे बिना नइ छोड़ों। अइसे कहिके डोकरा रथे तेन तीर में बुलाथे, आ डोकरी आ, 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 आ। डोकरा के दिमाग खराब हो रथे सियाराम, लात ल उचाथे, झें, झुम ले मारथे, या, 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 बने हो गया, बने हो गया, बने हो गया राम। ए डोकरी, चल, हमर राजा साहब ला बताबो कि हमर अशोक वाटिका में बड़े जतिन बरहा आए गे। ए मन में खुशी मनावे राम, अ दिल में खुशी मनावे राम, अ मन में खुशी मनावे राम, अ दिल में खुशी मनावे राम। अपन पीरा ला हरे के खातिर खुशी मनावे राम, अपन पीरा ला हरे के खातिर खुशी मनावे राम। मन मा खुशी मनावे राम, दिल मा खुशी मनावे राम। मन मा खुशी मनावे राम, दिल मा खुशी मनावे राम। अपन पीरा ला हरे के खातिर खुशी मनावे राम। अपन पीरा ला हरे के खातिर खुशी मनावे राम। अपन पीरा ला हरे के खातिर खुशी मनावे राम। अपन पीरा ला हरे के खातिर खुशी मनावे राम। अपन पीरा ला हरे के खातिर खुशी मनावे राम। महाराज, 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 महाराज। पाँव परत हँव राजा साहब, पाँव परत हँव। खुश रहो मलिया मल्लिन हो, खुश रहो। मलिया, ए मलिया, मल्लिन। हे मलिया! कइसे तुम्हर समझ में आथे कि नहीं आथे? मैं तुम चिल्लाए जात हँव, तुमन का बात हे तेन ला तो बताओ, का बात हे तेन ला तो बताओ, काबर डर्रावत हव कहीं? तो राजा साहब ओ चमकाथे, तो ओ चमकाथे। का बात हे तेन ला तो बताओ, का बात हे तेन ला तो बताओ। काला बताओं राजा साहब, हमर अशोक वाटिका में ना, हाँ, बड़े जतिन बरहा हे राजा साहब, अउ हमर अशोक वाटिका के ना पूरा तहस नहस कर दे हे राजा साहब, तहस नहस कर दे हे। तो का बोलिए? हमर अशोक वाटिका के पूरा तहस नहस कर दे हे। आज तो मैं बरहा ला मारे बिना नइ छोड़ों, नइ छोड़ों, नइ छोड़ों। अइसे कहिके श्री राम लंकाधिपति राजा रावण रहिथे, लाल लाल आँखी दिखत हे। अउ धनुष बाण उठाथे अउ बरहा ला मारे बर जावन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। ये तो सना ना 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 रामा। ये तो लंकाधिपति चालन लागे रामा। बढ़ते बढ़े। जैसे जैसे बढ़ा भगत स्वराज, वैसे वैसे लंका अधिपति राजा रावण आ गए। ये दे बरहा ला कैसे बोलाए राम। मोरे रामा, मोरे रामा भजो सिया राम गा, मोरे रामा, मोरे रामा भजो सिया राम गा, मोरे रामा। ये रामा भजो सिया राम गा, मोरे रामा। मोरे रामा भजो सिया राम गा, मोरे रामा, मोरे रामा भजो सिया राम गा, मोरे रामा। एती सिया राम जैसे जैसे बरहा भागत हवे, वैसे वैसे लंका अधिपति राजा रावण भागत हवे। कहो सिया राम। जय सिया राम। महतारी हो, ऋषि कन्या मंदोदरी रहे तेन हर हौला ला धरे हवे सिया राम, अउ बढ़िया सुंदर अकन कपड़ा लत्ता ला धरे हवे। अब गंगा नदी कहाँ जावन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। गंगा नदी में जाके महतारी हो, ऋषि कन्या मंदोदरी रहे तेन हर बढ़िया सुंदर अकन कपड़ा लत्ता ला काचत हवे, कहो सिया राम। जय सिया राम। वही समय के दौरान सिया राम, वो मोह रूपी बरहा रहे तेन हर घूमत घूमत सिया राम वही गंगा नदी के किनारे डहर पहुंच जथे। जैसे ही पहुंचे, वैसे ही लंका अधिपति राजा रावण के नजर रहे तेन हर ऋषि कन्या मंदोदरी पर पड़ जथे। कथे, "ओ, अति सुंदर, ओ, अति सुंदर कन्या, अति सुंदर, ओ, इसके जैसे कन्या तो ना मैंने अपने जीवन में कभी नहीं देखा, कभी नहीं, कभी नहीं। ओ, अति सुंदर, अति सुंदर। ओ, एला ना मैं अपन रानी बनाहूं, रानी, हाँ, रानी, रानी पटरानी राम, रानी पटरानी राम, तोला बनाहूं रानी।" कोन ला रानी बनाहूं कहाथे दीदी हो? हैं? ऋषि कन्या, ऋषि कन्या मंदोदरी ला। एक बार जोरदार ताली हो जाए। बोलिए राजा रामचंद्र की जय। अये तोला बनाहूं रानी, ये मोरे रानी पटरानी, मोरे रानी पटरानी, मोरे रानी पटरानी। तोला मैं ह रानी बनाहूं राम, ए रामा, तोला मैं ह रानी बनाहूं राम। रानी पटरानी राम, रानी पटरानी राम, तोला बनाहूं रानी। रानी पटरानी, मोरे रानी पटरानी, मोरे रानी पटरानी। तोला मैं रानी बनाहूं राम। ए रामा, तोला मैं रानी बनाहूं राम। ए रामा, तोला मैं रानी बनाहूं राम। ए रामा, तोला मैं रानी बनाहूं। ए सुग्रीव, जिस दिन मुझे मौका मिलेगा ना, उस दिन तुझे हर कर ले जाऊंगा और लंका के सिंहासन पर बैठा कर अपने रानी बनाऊंगा। हाँ रानी, हाँ रानी, हाँ। अइसे कहिके सिया राम लंका अधिपति राजा रावण रहे तेन अपन नगर की ओर चले जाथे। कहो सिया राम। जय सिया राम। लेकिन सिया राम जब ले ऋषि कन्या मंदोदरी ला देखे हवे, पंपापुर नरेश महाराज बाली हे, ओला नींद आए, ना भूख आए, ना प्यास आए, सिया राम दिन भर ओकरे सुध ला लमाए रथे। कब हमला मौका मिलही, कब हर के लाबो। बस वइसने दशा सिया राम लंका अधिपति राजा रावण के हो जाए रथे। हे परमात्मा, कब मौका मिलही अउ हर के लाबो, अपन रानी बनाबो। कथे, "ये कतना हे तोर से मोह राम, ये कहि घलो नइ सकंव। तोर से दूरिहा रहि के हम जी घलो नइ सकन। हो रामा राम, आ राम, हमला झन भुलाबे, तैं हा आजा, आजा, आ राम।" दिन भर ओकरे सुध ला लमाए रथे सिया राम, दिन भर ओकरे सुध ला लमाए रथे। एती सिया राम, जम्मो ऋषि मुनि मन रहे तेन हर गंगा स्नान करे बर ब्रह्म मुहूर्त में उठ के गंगा स्नान करे बर जावन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। एती सिया राम ऋषि कन्या मंदोदरी रहे तेन हर आश्रम में अकेला हो जथे। एती अंधेरा ले उठ जथे, बढ़िया सुंदर ले द्वार अंगना बहारे के तैयारी करत रथे। कहो सिया राम। जय सिया राम। एती सिया राम जब ऋषि मुनि मन रहिथे ना, गंगा स्नान करे बर गंगा नदी चले जाथे। कहो सिया राम। जय सिया राम। ऋषि कन्या मंदोदरी रथे तेन महतारी हो, बढ़िया सुंदर ले द्वार अंगना बहारन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। इही मौका के तलाश में सिया राम लंकाधिपति राजा रावण अउ पंपापुर नरेश महाराज बाली रहे रथे। कहो सिया राम। जय सिया राम। जैसे ही मौका मिलिस सिया राम, लंकाधिपति राजा रावण रहे तेन जाके मंदोदरी के हाथ ला टप ले धर लेथे। कहो सिया राम। ए कन्या ला छोड़ दे। सिर्फ बाली के। एला मैं अपन रानी बनाहूं। मैं अपन रानी बनाहूं। हे बानर, ए कन्या ला छोड़ दे। मैं अपन रानी बनाहूं। मैं अपन रानी बनाहूं। अगर ए कन्या ला ले जाना हे ना, तो तोला मोर से युद्ध करे ला पड़ही। युद्ध करे ला पड़ही। युद्ध करे ला पड़ही। हे रावण, युद्ध के लिए ललकार रहे हो ना, तो आ तेरे जंघे में दम हे ना, तो आ मोर से युद्ध करके देख, युद्ध करके। अइसे कहिके दोनों मितान रहिथे, झगड़ा बर तैयार हो जाथे। कहो सिया राम। जय सिया राम। बाली रावण, बाली रावण, हवय गा बलवान। अउ एक तिरिया बर दुनो मोहा गे, झगरा हो गे सिया राम। तिरिया बर दुनो मोहा गे, झगरा हो गे सिया राम। एक तिरिया बर दुनो मोहा गे, झगरा हो गे सिया राम। एक तिरिया बर दुनो मोहा गे, झगरा हो गे सिया राम। एक तिरिया बर दुनो मोहा गे, झगरा हो गे सिया राम। यह बाली रावण बीर बलवान, होथे झगरा भयंकर गा। मारे उचा के जगा दुनो झन, कांपे तीनों लोक ह राम। कांपे तीनों लोक हो माया, कांपे तीनों लोक हो गा। कांपे तीनों लोक हो गा। आजा बाबू, आजा, आजा बाबू। रक्षा करे प्रभु। ए पापी मन ल बचा ले परमात्मा। ए पापी मन ल बचा ले परमात्मा। ए पापी मन ल बचा ले। मोला अपन शरण में बुला ले प्रभु। मोला मोर राम अपन शरण में बुला ले राम। अब मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। दीन दुखिया ला अपन दास बना ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। मोला मोर राम अपन शरण मा बुला ले राम। एती ले सिया राम लंकाधिपति राजा रावण खींचत हे। एती ले पंपापुर नरेश महाराज बाली। एक समय अइसे आथे सियाराम कि दोनों मितान रहिथे, एक के संग रखी देथे अउ ऋषि कन्या मंदोदरी रहिथे, दू फांकी गिरा लेथे। मैं का कट रे? मैं बलिदानी बनाहूं के रे परमात्मा। बीच जंगल मा मोला धोखा दे दिए रानी। मझधारे मा डोंगा ला फोर दिए राम। बीच जंगल मा धोखा मोला दे दिए रानी, मझधारे मा डोंगा ला तैं फोर दिए राम। जंगल मा धोखा मोला दे दिए रामा, मझधारे मा डोंगा ला तैं फोर दिए राम। बीच जंगल मा धोखा मोला दे दिए रानी, मझधारे मा डोंगा ला तैं फोर दिए राम। ये माया पीरित के डोरी तोड़ दिए रामा, मझधारे मा डोंगा ला तैं फोर दिए राम। मझधारे मा डोंगा ला फोर दिए रामा, बीच जंगल मा डोंगा ला फोर दिए राम। हे रावण, ये सब तोर कारण हे। तोर कारण। क्या जी, तोर कारण। तोर कारण हे। हे रावण, ये सब तोर कारण हे, तोर कारण। अगर तैं हर बीच में नहीं आतेस ना, तो आज ये कन्या के अइसन हाल नहीं होतिस, अइसन हाल नहीं होतिस। हे मितान, तैं हर मोला कथस, अउ मैं हर तोला कहत हंव। हमन दोनों मितान झगड़ा होत रहिथे, तेमे नहीं बने मितान। अगर कोनो कोती ले ना, जम्मो ऋषि मन मना दिही, अउ आके हमला श्राप दे दिही ना, ते हमन इही कर जल के राख हो जबो, इही कर जल के राख हो जबो। तेकर ले चल मितान, अपन अपन नगर जाबो। अइसे कहिके अपन अपन नगर जावन लगे। कहो सियाराम। जय सियाराम। सियाराम, इही हर मंदोदरी के हे। ये मंदोदरी के हरण काबर होइस? काबर कि ना, आज के नारी मन, वो बैरी मन जानथे कि ये नारी कमजोर हे, अइसे कहिके आज ओकर हरण करिस, अउ हरण करिस, ओला अइसे दशा करिस कि ओला दू कुटका में चीर के फेंक दिस। दू कुटका में चीर के फेंक दिस महतारी हो। एकरे सेती भरदा वाले मन नारी सशक्तिकरण के उद्देश्य ले गया है। तो एक बार जोर से जयकारा बुलाओ, नारी शक्ति, नारी शक्ति, नारी शक्ति। एकरे सेती भरदा वाले मन कथे सियाराम कि कोमल है तू कमजोर नहीं, कोमल है तू कमजोर नहीं, शक्ति का नाम ही नारी है। कोमल है पर तू कमजोर नहीं, पर शक्ति का नाम ही नारी है। जग को जीवन देने वाली माँ, मौत तुमसे हारी है, मौत भी तुमसे हारी है, मौत भी तुमसे हारी है। कथे, नारी प्रीत मा राधा बनो, नारी प्रीत मा राधा बनो, गृहस्थी मा बनो जानकी। नारी प्रीत मा राधा बनो, गृहस्थी मा बनो जानकी। काली बन के शीश काटो जब बात आए सम्मान की, जब बात आए सम्मान की, जब बात आए सम्मान की। बोलिए राजा रामचंद्र की जय, राम रामचंद्र की जय। इही कर अपन कथा ला विराम देवत हंव सियाराम, इही कर। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। हम बिल्कुल आपको छोड़ना नहीं चाहते साहू भैया, लेकिन एक बार बार आयोजक परिवार का फोन आ रहा है और शायद अमदी गोकुलपुर से भी आपको बुलाए हैं, है ना जी? हाँ? नहीं छोड़ना है। कार्य प्रारंभ रहेगा जी। चलिए, आयोजक परिवार का एक नया जो आदेशित हुआ है कि आपका कथा प्रसंग यूं ही जारी रहेगा। चलिए, प्लस पॉइंट है, है ना? भैया के पास भी फोन आ रहा था, मेरे पास भी फोन आ रहा था, इसलिए चलिए, जनमानस के प्रेम है और आयोजक परिवार का भी प्रेम है। एक बार जोरदार ताली के साथ में पुनः आगाज करें और आवाज दें हमारे महतारी के मया रामधुनी जस झांकी परिवार, बालोद, डांडी लोहारा, भरदा के संतजनों को। चलिए, बोल सियापति रामचंद्र की जय। हेलो, हेलो। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। अब हमर भैया के एक विशेष मांग हे कि पंथी गीत हो जाए। बोलिए राजा रामचंद्र की जय। ए सन्ना ना नन्ना, ये नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना, नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना, ये नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना, नन्ना मोरे ललना। ए, नन्ना, ये नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना, ये नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना, ये नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना, ये नन्ना मोरे ललना। ए, सन्ना ना नन्ना, ये नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना, नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना, ये नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना, नन्ना मोरे ललना। ए, सन्ना ना नन्ना, ये नन्ना मोरे ललना। सन्ना नन्ना, ये नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना, ये नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना, नन्ना मोरे ललना। घट घट मा बसे हे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट मा बसे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट मा बसे हे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट मा बसे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। खोजे ला हंसा कहाँ जाबे राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। खोजे ला हंसा कहाँ जाबे राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। खोजे ला हंसा कहाँ जाबे राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। खोजे ला हंसा कहाँ जाबे राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट मा बसे हे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट मा बसे हे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट मा बसे हे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट मा बसे हे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट मा बसे हे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। घट घट मा बसे हे सिया राम, खोजे ला हंसा कहाँ जाबे राम। एती सिया राम जम्मो ऋषि मुनि मन रहते ना, गंगा स्नान करके अपन आश्रम डहन आथे, अपन आश्रम में आके अपन बेटी मंदोदरी ला पुकार लगाथे, बेटी मंदोदरी, ए बेटी। ए बेटी मंदोदरी, तैं कहाँ हस बेटी? ए आज तैं कहाँ हस? बेटी मंदोदरी, बेटी मंदोदरी, ऐसे कहाँ पुकार लगाथे। लेकिन ओकर बेटी मंदोदरी कहाँ हे? ओला तो दू झन पापी मन हर के ले जाय रथे, अउ हर के ले जाय रथे, अउ बीच जंगल में मार के फेंक दे रथे सिया राम। सौनक ऋषि कथे, ए ऋषि मुनि हो, जाओ, हमर बेटी ला तुमन खोज के लाओ। ऐसे कहिके जम्मो ऋषि मुनि मन ला भेजन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। लेकिन जम्मो ऋषि मुनि मन रहते हैं, जंगल जंगल, झाड़ी झाड़ी सिया राम खोजत खोजत जावत रथे। जैसे ही जाथे सिया राम, ओकर नजर रहते हैं अपन बेटी मंदोदरी पर पड़थे, कथे, बेटी मंदोदरी! बेटी, आज ऐसा तोर कोन हाल करे हे बेटी? बेटी, तोला कते जंगली पशु मार के फेंके बेटी। ऐसे कहिके महतारी हो, जम्मो ऋषि मुनि मन रहते रोए लगथे। कथे, हे बेटी, आज ऐसा तोर कोन दशा कर दे बेटी? ऐसे कहिके रोवन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। ये दूनों नैना बड़ा पापी हे राम, ये दूनों अँखिया बड़ा पापी हे राम। दूनों नैना बड़ा पापी हे राम, दूनों अँखिया बड़ा पापी हे राम। दूनों नैना बड़ा पापी हे राम, दूनों अँखिया बड़ा पापी हे राम। दूनों नैना बड़ा पापी हे राम, दूनों अँखिया बड़ा पापी हे राम। आही गा समय के ये दे बेरा में कहाँ राम। दोनों नैना बड़ा पापी हे राम, दोनों अखियाँ बड़ा पापी हे राम। दूनों कुटका ला आश्रम लावने ग लागे राम। दोनों नैना बड़ा पापी हे राम, दोनों अखियाँ बड़ा पापी हे राम। दोनों नैना बड़ा पापी हे राम, दोनों अखियाँ बड़ा पापी हे राम। दोनों नैना बड़ा पापी हे राम, दोनों अखियाँ बड़ा पापी हे राम। एती सिया राम आश्रम में लाथे, सोनक ऋषि कथे, ए ऋषि मुनि हो, चलो आज हमन हा अपन अपन तपोशक्ति ला ये दोनों कुटका ला प्रदान करबो। अइसे कहिके बढ़िया सुंदर ले यज्ञ रचन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, धियो यो नः प्रचोदयात्। देखो महतारी हो, आज वो जम्मो ऋषि मुनि मन के तप में इतना शक्ति हे महतारी हो कि आज वो दू कुटका बढ़िया सुंदर के दू झन कन्या बन गे। एती सिया राम सोनक ऋषि कथे, आज हमर एक झन बेटी के नाम तो ना हमन मंदोदरी ही रखबो, अउ एक झन बेटी के नाम ना, ए हमर जम्मो ऋषि मुनि मन के आँख के तारा रहिस ना, तेकर सेती एक झन बेटी के नाम तारा रखबो, अइसे कहिके नाम रखन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। प्रेम से बोलो मंदोदरी तारा मैया की। सोनक ऋषि कथे, ए ऋषि मुनि हो, चलो आज हमन अपन बेटी मंदोदरी अउ तारा ला मय दानव के हाथ में सौंप देबो। अइसे कहिके मय दानव के नगर जावन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। एती सिया राम जम्मो ऋषि मुनि मन संग ओकर बेटी मंदोदरी अउ तारा रहिथे न, बढ़िया सुंदर अपने मय दानव के नगर डहर जावन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। अ सिया रामा भजो न रामा, अ सिया रामा भजो न राम, अ सिया रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम। सिया रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम, सिया रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम। सिया रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम, सिया रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम। सिया रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम, सिया रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम। सिया रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम, सिया रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम। रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम, सिया रामा भजो न रामा, सिया रामा भजो न राम। कहाँ हो मय दानव, कहाँ हो मय दानव? अइसे कहिके मय दानव के नगर में जाके पुकार लगाथे। मय दानव रहिथे, पुकार ल सुनथे, कथे, "आवव प्रभु, आवव।" तलातल के राजा मय दानव के आदर स्वीकार करो प्रभु, आदर स्वीकार करो। अइसे कहिके कहन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। मय दानव कथे, "कइसे आना होइस प्रभु, कइसे आना होइस?" सोनक ऋषि कथे, "हे मय दानव, हमन अपन बेटी मंदोदरी अउ तारा ला तोर हाथ में सौंपे बर आहन मय दानव, तोर हाथ में सौंपे बर आहन।" मय दानव कथे, "ले ठीक हे प्रभु, तुमन ना मोला कोनो झन बेटी मंदोदरी अउ तारा ला मोर हाथ में सौंप दो।" अइसे कहिके कहन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। एती सिया राम सोनक ऋषि रहिथे न, अपन दोनों झन बेटी मंदोदरी अउ तारा ला मय दानव के हाथ में सौंपन लगे। कहो सिया राम। जय सिया राम। सौंप के कथे, "ए ले मय दानव, आज ले तोर बेटी होगे मैं दानव, तैं हर इकर अच्छा से पालन पोषण करबे अउ अच्छा से वर देख के शादी बर बिहाव ला कर देबे मैं दानव, शादी बर बिहाव ला कर देबे। मैं दानव कथे, ले ठीक हे प्रभु, मैं हर ये दोनों झन बेटी मंदोदरी अउ तारा के अच्छा से वर देख के शादी बर बिहाव कर दूहूँ अउ इकर अच्छा से पालन पोषण करहूँ। अइसे कहिके कहन लगे, कहो सियाराम। जय सियाराम। लेकिन सियाराम जम्मो ऋषि मुनि मन रहते हैं, अपन आश्रम डहर जावन लगे, कहो सियाराम। जय सियाराम। लेकिन सियाराम मैं दानव के संग ओकर बेटी मंदोदरी अउ तारा रहते हैं, बढ़िया सुंदर अपने राजमहल में राज करन लगे, कहो सियाराम। जय सियाराम। लेकिन सियाराम पंपापुर नरेश महाराज बाली रहते हैं, घूमत घूमत आवत हवे, कहो सियाराम। जय सियाराम। अउ गा ले भैया गा ले राम, अउ राम भजन गा ले राम, अउ राम भजन गाबो तभे, राम भजन गाबो तभे दीदी मुक्ति ला पाबो ना। अउ गा ले भैया गा ले राम, अउ राम भजन गा ले राम, राम भजन गाबो तभे मुक्ति ला पाबो राम। गा ले भैया गा ले राम, हरि गुण गा ले राम, हरि गुण गाबो त मुक्ति ला पाबो राम। गा ले भैया गा ले राम, राम भजन गा ले राम, हरि गुण गाबो त मुक्ति ला पाबो राम। गा ले भैया गा ले राम, हरि गुण गा ले राम, हरि गुण गाबो त मुक्ति ला पाबो राम। हरि गुण गाबो तभे मुक्ति ला पाबो राम, राम भजन गाबो तभे मुक्ति ला पाबो राम। हरि गुण गाबो त मुक्ति ला पाबो राम, राम गुण गाबो त मुक्ति ला पाबो राम। हरि गुण गाबो त मुक्ति ला पाबो राम, राम भजन गाबो तभे मुक्ति ला पाबो राम। हरि गुण गाबो त मुक्ति ला पाबो राम, राम गुण गाबो त मुक्ति ला पाबो राम। गा ले भैया गा ले राम, राम भजन गा ले राम, हरि गुण गाबो त मुक्ति ला पाबो राम। गा ले भैया गा ले राम, हरि गुण गा ले राम, हरि गुण गाबो त मुक्ति ला पाबो राम। भैया गा ले राम, राम भजन गा ले राम, हरि गुण गाबो त मुक्ति ला पाबो राम। एती पंपापुर नरेश महाराज बाली रहते ना, घूमत घूमत मैं दानव के नगर डहर जावन लगे, कहो सियाराम। जय सियाराम। जैसे ही जाथे सियाराम, ओकर नजर रहते ना, दोनों कन्या ऊपर पड़थे, कथे, ओ, दो दो कन्या, वो भी मैं दानव के नगर में, ये तो हमर रानी बनाए के लायक हे। रानी, चल, मितान ला बताया जाए। अइसे कहिके अपन मितान कर जाथे, ए मितान, ए मितान, का हे मितान, का हे? कइसे बड़ खुश दिखत हस भाई, कइसे बड़ खुश दिखत हस? कइसे खुश नइ रहूं मितान, कइसे खुश नइ रहूं? त का बात हे तेन ला तो बता मितान, का बात हे तेन ला तो बता। काला बताओं मितान, मैं हर ना, मैं दानव के नगर में ना, दू झन कन्या देखे हों, वो हर ना हमर दोनों मितान के रानी बनाए के लायक हे। अइसे का? त शुभ काम में देरी का हे मितान? चल, हमन मैं दानव के नगर जाबो। अउ जाना जाना हे राम मैं दानव के द्वार, हमला जाना हे राम, जाना जाना हे राम मैं दानव के द्वार, हमला जाना हे राम। मैं दानव के द्वार, हमला जाना हे राम, जाना जाना हे राम। मैं दानव के द्वार, हमला जाना हे राम। जाना जाना हे राम मैं दानव के द्वार, हमला जाना हे राम। जाना हे राम मैं दानव के द्वार, हमला जाना हे राम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, जाना हे दोनों झन ला राम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, जाना दोनों झन ला राम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, जाना हे दोनों झन ला राम। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, जाना दोनों झन ला राम। जाना हे राम मैं दानव के द्वार, हमला जाना हे राम। जाना हे राम मैं दानव के द्वार, हमला जाना हे राम। जाना हे राम मैं दानव के द्वार, हमला जाना हे राम। जाना हे राम मैं दानव के द्वार, हमला जाना हे राम। कहाँ हो मैं दानव? कहाँ हो मैं दानव? मैं दानव अपन अंगना में जाके देखथे, कथे, ए दुष्ट, अतिक काबर चिल्लात हो? अतिक काबर चिल्लात हो? हो मैं दानव, तैं हर ना, तोर दोनों झन बेटी के बिहाव हमर दोनों मितान संग कर दे, नहीं तो ये नगर ला ना हमन आग लगा देबो, आग लगा देबो, आग लगा देबो। ए दुष्ट, आग लगाने वाले कोन होथे? हैं? तुमन कहाँ ले आहो? तुम्हर का का नाम हे तेन ला तो बताओ। तुम्हर का का नाम हे तेन ला तो बताओ। ए मैं दानव, मोर नाम ना लंकाधिपति राजा रावण हे। अउ मैं हर ना लंका ले आहूँ। हाँ, लंका ले। अउ मोर नाम ना मैं दानव पंपापुर नरेश महाराज बाली हे, महाराज वाली। अउ मैं हर ना पंपापुर ले आए हंव, पंपापुर ले। मैं जाना सोच विचार लगत हे, हे परमात्मा, आखिर मोला एक ना एक दिन मोर दोनों झन बेटी के शादी बर बिहाव करे ला लगही, तेकर ले मैं हर ये दोनों झन सन कर देथंव का। अइसे कहिके सोच विचार के कथे, ले ठीक हे भाई, मैं हर अपन दोनों झन बेटी मंदोदरी अउ तारा के बिहाव तुंहर दोनों झन सन कर दूं। अइसे कहिके कहन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। वइसने कथे सिया राम, अउ कथे, ले जाव तहू मन ह शादी बर बिहाव के तैयारी करो, महू ह शादी बर बिहाव के तैयारी करथंव। अइसे कहिके कहन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। एक दिन सिया राम मैदान रहत हे, अपन मंत्री ला कथे, ए मंत्री, जाव पंडित महाराज ला बुला के लाव। अइसे कहिके पंडित महाराज ला लाए बर भेजन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। लेकिन पंडित महाराज ला बढ़िया सुंदर ले बुला के लाथे, एतिन बिहाव संपन्न होवन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। एतिन सिया राम बढ़िया सुंदर ले रानी मंदोदरी के संग लंकाधिपति राजा रावण के बिहाव होथे अउ रानी तारा के संग पंपापुर नरेश महाराज बाली के बिहाव होथे। एतिन बढ़िया सुंदर ले होवन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। मया के बंधना बंधावत हे सिया राम, मया के बंधना बंधावत हे सिया राम, चारों के लगन लिखावत राम, चारों के लगन लिखावत राम। मया के बंधना बंधावत हे सिया रामा, मया के बंधना बंधावत हे सिया रामा, चारों के लगन लिखावत हे राम, चारों के लगन लिखावत हे राम। दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सुधे नमस्तुते। ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा, ओम स्वाहा। एतिन सिया राम रानी मंदोदरी रहत हे। बढ़िया सुंदर ले हार ला धरथे। लंकाधिपति राजा रावण के गले में हार ला पहिराथे सिया राम। एतिन रानी तारा रहत हे, पंपापुर नरेश महाराज बाली के गले में हार ला पहिराथे सिया राम। एतिन बढ़िया सुंदर ले बिहाव संपन्न हो जथे। मैदान रहत हे, अपन दोनों झन बेटी मंदोदरी अउ तारा ला बढ़िया सुंदर ले टिकावन बैठावन लगे, कहो सिया राम। जय सिया राम। एतिन सिया राम लंकाधिपति राजा रावण के संग रानी मंदोदरी के बिहाव होथे। एतिन पंपापुर नरेश महाराज बाली के संग रानी तारा के बिहाव होथे। कोने तोरे टिका रामा, अचहर पचहर राम, अचहर पचहर की, कोने तोरे टिका धेनु गा, कि अहो रामा, कोने तोरे टिका धेनु गा। कोने तोरे टिका रामा, अचहर पचहर राम, अचहर पचहर की, कोने तोरे टिका धेनु गा। हे ओ रामा, कोने तोरे टिका धेनु गा। दाई तोरे टिका रामा, अचहर पचहर राम, अचहर पचहर की, सदा तोरे टिका धेनु गा। कि अहो रामा, सदा तोरे टिका धेनु गा। दाई तोरे टिका रामा, अचहर पचहर, अचहर पचहर की, दादा तोरे टिका धेनु गा। हे ओ रामा, दादा तोरे टिका धेनु गा। इही धरम ले धरम हे राम, आहो मोरे रामा, फेर धरम नहीं तो पावन राम, आहो मोरे रामा, फेर धरम नहीं तो पावन राम। इही धरम ले धरम हे राम, आहो कइसे ढंग के बिहाव होथे सियाराम। अउ इही करा अपन कथा ला विराम देवत हों, कहो सियाराम। जय सियाराम। अउ राम नाम सब जनन को रामा, अउ विप्रन को प्रणाम हो राम। विप्रन को प्रणाम हो राम, विप्रन को प्रणाम हो राम। और इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। सबको सीताराम हो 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 रामा, सबको सीताराम हो राम। इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। इनमें जो हरि भक्त है रामा, सबको सीताराम हो राम। प्रेम से बोलो रामचंद्र की जय।